अउ इही गांव के पावन माटी। इही गांव के पावन माटी। ये मोर माथे के चंदन राम, ये कर लेना एकर बंदन रामा, ये कर लेना एकर बंदन राम। ये कर लेना एकर बंदन रामा, कर लेना एकर बंदन राम। कर लेना एकर बंदन रामा, कर लेना एकर बंदन राम। अउ इही गांव के पावन माटी, इही गांव के पावन माटी, मोर माथे के चंदन राम। यो कर लेना एकर बंदन रामा, ये कर लेना एकर बंदन राम। ये कर लेना एकर बंदन रामा, कर लेना एकर बंदन राम। हरि ओम। राजी से ढंग ले संत वाणी मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र तन अपन सारी सेना के साथ में आज कइसे धीरे धीरे आज चले बर लगथे ना गा सिया राम। आज परमात्मा रामचंद्र तन अपन सेना के साथ में धीरे धीरे आज कइसे जंगल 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 आज भटकत भटकत चले बर लगथे सिया राम। ये दे जाना हे तोला अउ मोला गा, ये हरि के ये दुवरिया। ये दे जाना हे तोला अउ मोला जी, ये प्रभु के ये दुवरिया। ये दे जाना हे तोला अउ मोला गा, हरि के ये दुवरिया। ये दे जाना हे तोला अउ मोला जी, प्रभु के ये दुवरिया। ये दे जाना हे तोला अउ मोला जी, हरि के ये दुवरिया। ये दे जाना हे तोला अउ मोला जी, प्रभु के ये दुवरिया। ये हरि के ये दुवरिया, ये प्रभु के ये दुवरिया। ये दे जाना हे तोला अउ मोला जी, हरि के ये दुवरिया। ये दे जाना हे तोला अउ मोला जी, प्रभु के ये दुवरिया। चार दिन के हे ये जिनगानी, रामे भजन मा तैं मन लगा ले। चार दिन के हे ये जिनगानी, रामे भजन मा तैं मन लगा ले। तर जाही ये तोरे चोला गा तैं भज ले सिया रामा। तर जाही ये तोरे चोला गा तैं भज ले सिया रामा। तैं हा भज ले सिया रामा, तैं हा भज ले सिया रामा। ये दे जाना हे तोला अउ मोला जी, हरि के ये दुवरिया। ये दे जाना हे तोला अउ मोला गा, प्रभु के ये दुवरिया। ये हरि के ये दुवरिया, ये प्रभु के ये दुवरिया, ये हरि के ये दुवरिया, ये प्रभु के ये दुवरिया, ये हरि के ये दुवरिया, ये प्रभु के ये दुवरिया। अइसे ढंग ले संतों, परमात्मा रामचंद्र हे तौन अपन सेना के साथ में धीरे धीरे चले बर लगथे ना गा सिया राम। जय सिया राम। ये बनवासी राम के आंसू मा भर गे हे नैना। बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। ये बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। राम लखन दोनों भाई बड़ हो गे हे दुखदाई। राम लखन दोनों भाई बड़ हो गे हे दुखदाई। हो गे माता सीता के हरन हो। होही अब रावण के मरन, होही अब रावण के मरन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। अइसे ढंग ले सियाराम, या जो परमात्मा रामचंद्र तोर बीच जंगल में विचार विमर्श करे बर लगथे। कथे कि हनुमान, अब कुछ तो उपाय बताओ। हनुमान जी महाराज कथे कि हे प्रभु, आज ते मोला उपाय पूछत हस, ते एक उपाय हे परमात्मा, एक बार लंकापति राजा रावण ला समझौता वाले बात भेजवा देतेव प्रभु। यदि माता जानकी जी ला सही सलामत वापस कर देथे, ते ये युद्ध ला आगे नहीं बढ़ाना प्रभु। हनुमान जी महाराज के बात सुने आज परमात्मा कथे, ठीक हे हनुमान। परमात्मा राम आज अंगद जी महाराज ला कथे कि हे अंगद, ते जा, लंका नगरी जाए के अइसे संदेशा दे के आ जाबे। यदि वास्तव में जानकी ला वापस करही तो ये युद्ध ला आगे नहीं बढ़ाय। ये संदेशा दे के ते आ जाबे। अंगद जी महाराज रहे तो संतों, आज दंडवत प्रणाम करके कइसे लंका नगरी के रद्दा आज धरे बर लगथे न गा। सिया राम। जय सिया राम। आज प्रणाम करके अंगद जी महाराज कइसे लंका नगरी जाए के तैयारी करे बर लगथे न गा। सिया राम। जय सिया राम। हो, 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 आ, आ, ये तुलसी के बानी ये, राम के अमर कहानी ये। ये तुलसी के बानी ये, राम के अमर कहानी ये। ए चोला ह तर जाही गा, ए काया ह तर जाही, प्रभु राम के नाम जपे जा रे। संदेशा ले जा राम, संदेशा दे जा राम, संदेशा दे जा राम, संदेशा दे जा राम। ये तुलसी के बानी ये, राम के अमर कहानी ये। ये तुलसी के बानी ये, राम के अमर कहानी ये। ए चोला तर जाही, ए काया संदेशा ले जा राम, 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 संदेशा ले जा राम। अइसे ढंग ले संतो अंगद जी महाराज रहे तो आज रावण के मंत्री देख के आज कइसे कहे बर लगथे न गा, सिया राम। कथे कि जा भाई, आज मैं लंकापति राजा रावण से मैं मिलना चाहत हूँ। रावण के मंत्री मन कथे कि ठीक हे भाई, हमर आज्ञा ते इही करा रहे रबे। ये रावण के मंत्री दौड़त दौड़त जाके कथे कि हे महाराज, महाराज की जय हो, महाराज की जय हो। कहे कि प्रभु, आज ये कइसे ढंग ले आदमी आहे जे तोर साथ में मिलना चाहत हे। लंकापति राजा रावण कथे कि ठीक हे मंत्री, जाओ, चाहे वो जो भी होही, ओला बुला के मोर राज दरबार में ले आओ। मंत्री मन दंडवत प्रणाम करे अउ अंगद जी महाराज ला आज बलाए बर चले बर लगथे न गा, सिया राम। ए गौरी के लाला गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय राम। ये गौरी के लाला गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय राम। ये गौरी के लाला गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय राम। गौरी के लाला गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय राम। आज रावण के मंत्री हे, चल भाई चल, आज तोला लंकापति राजा रावण अपन राज दरबार में बुलाए हवे। अइसे ढंग ले सिया राम अंगद जी महाराज रहे तो कइसे लंकापति राजा रावण के राज दरबार में पहुंचे बर लगथे न गा, सिया राम। जइसे आज अंगद जी महाराज ला देखे लंकापति राजा रावण हे तो आज अंगद जी महाराज ला कहे बर लगथे कि कहाँ से आए हो और कहाँ जा रहे हो, साफ साफ अपना परिचय बतलाओ, कहे न गा, सिया राम। जब अंगद जी महाराज जब लंकापति राजा रावण के बात सुने, तो आज अंगद जी महाराज कहे बर लगथे, सिया राम। लंकापति राजा रावण ला कथे, मैं तो तोर बड़े बड़े नाम सुने रहेंव, लेकिन आज देख घला डरे हंव। काबर? आज पहली बार तो लंका नगरी में आए हवंव, लेकिन आज ते मोला बइठ कहत हस, ना मोला उठ कहत हस, अउ सीधा आज ते मोर परिचय पूछत हस, कहे न गा, सिया राम। जब अतका बात सुने संतो लंकापति राजा रावण आज अंगद जी महाराज ला क्रोध में कहे बर लगथे न गा, सिया राम। कहा मूर्ख बालू, कहाँ से आए हो और कहाँ जा रहे हो? साफ साफ अपना परिचय बतलाओ, कहे न गा, सिया राम। लंकापति राजा रावण के बात सुने अंगद जी महाराज मने मन सोचे विचारे बर लगथे न गा, सिया राम। अंगद नाम बाली करि बेटा। अच्छा। तसो कब होही भेंटा। कहे सुन, ते मोर परिचय जानना चाहत हस ना? ते ध्यान लगा के सुन। मैं वही बाली के पुत्र हरंव। जेन बाली तोला 6 महीना ले अपन भुजा में दबा के रखे रहिस हे। अच्छा। अउ मोर नाम अंगद हवे, कहे न गा, सिया राम। जब अंगद जी महाराज के बात सुने लंकापति राजा रावण आज मने मन सोचे विचारे बर लगथे न गा, सिया राम। अंगद वचन सुनते सकुचाना। रहा वानर बाली मैं जाना। कथे ओ, ते वो बाली के पुत्र हरे, जेन बाली ला राम हे तौन अपन बाण के निशाना करके आज कपटी छल कपट के साथ में आज तोर बाप ला रणभूमि में वीर गति ला प्राप्त कर दिस। लेकिन आज ते ओकर कइसन बेटा हरे जे आज अपन बाप के हत्यारा के ओकर ते साथ देवत हस। अतिक बात सुने अंगद जी महाराज कथे, सुनो, ये तो रही मोर परिचय वाले बात। अब लंका नगरी में आए के का कारण हवे? यहू ला ध्यान लगा के सुन ले, कहे न गा सिया राम। जय सिया राम। आज मैं अइसे ढंग ले संदेश लेके आए हवं कि आज प्रभु राम हे तौन आज ये संदेशा भेजवाए हे कि आज ते माता जानकी ला ते वापस कर दे। ते ये युद्ध ला आगे नइ बढ़ान। इही संदेश लेके तो लंका नगरी में आए के कारण हवे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। जब अंगद जी महाराज के बात सुने संतो लंकापति राजा रावण कहे, "आ मंत्रियों, जाओ, इस कपटी वानर को उठाकर लंका के उस पार फेंको।" जब फेंके वाले बात सुने सिया राम, अंगद जी महाराज मने मन सोचे विचारे बर लगथे, जो मम चरण सकसी सटि टारी, फिर राम सीता मैं हारी। कहे सुनो, तो मोला फेंके वाले बात करथे। यदि तो लंका में अइसे कोई योद्धा होही, मैं परमात्मा राम के नाम लेके आज पैर रखत हंव। यदि कोई एक तिल भी कोई हटा दिही, ते माता जानकी ला सौंप के चले जाहूं। अउ जय जय श्री राम। अइसे कहिके संतो आज पैर रखे बर लगथे न गा सिया राम। जय सिया राम। लंकापति राजा रावण कथे, मंत्रियों, जाओ, सारी सेना लेके जाओ, इस कपटी वानर को उठाकर फेंक दो। तोर नावे मा राम का जादू हे। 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 नाव लिखत मा पत्थर तौरे, नाव लिखत मा पत्थर तौरे, लीला तोरे न्यारी हे राम। ओ, हाँ, अइसे, ये। तोर नावे मा राम का जादू हे। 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 तोर नावे मा राम जादू हे। अइसे ढंग ले संतो। ये दे, एकर गोड़ मैं उठाहूं। हाँ महाराज, हाँ, तैं उठाबे? हाँ, ले, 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 चीम चबा के पकड़ो, ले, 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 ये दे, ले, दे, ले, दे, ले, दे, ले, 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 ले। लंका के सारे योद्धा आज एक एक करके आज अंगद जी महाराज के पैर ला उठाए बर लगथे न गा सिया राम। आज अंगद जी महाराज के पैर लगथे कि चलो आज एक एक करके नहीं, सबो को एक साथ उठाओ। तोर नावे मा राम का जादू हे, तोर नावे मा राम। जय जय श्री राम। कथे कि चल, अइसे में बात नहीं बने, जाके कथे कि महाराज, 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 अंगद के पैर में अइसे का जादू हे, अइसे का टोना हे, जे आज हमर उठाए ले एक तिल भी नहीं हटत हे। लंकापति राजा रावण मने मन सोचे विचारे बर लगथे सिया राम कि वास्तव में छोटे से वानर के पैर आकर उठत काबर नहीं हे। आज मोर लंका में बड़े बड़े योद्धा हे, लेकिन एकर पैर में वास्तव में का जादू हे अउ का टोना हे, जाके देखे बर पड़ही कहे सिया राम। अउ आज उठ के आज अंगद तीर में जाके सोचे विचारे बर लगथे न गा सिया राम। अंगद के पैर में ना कोई जादू हे, ना कोई टोना हे सिया राम। लेकिन अंगद संगत के पैर उठेच काबर नइ हे? एमे बहुत बड़े कारण हे। जब अंगद जी महाराज ला जब लंकापति राजा रावण अपन मंत्री सेना ला कथे कि इस वानर को उठाकर फेंक दो, तो जब वो फेंके वाले बात सुने, तो अंगद जी महाराज हे तौन कथे कि जो मम चरण सकसीस टिटारी, फिरही राम सीता मैं हारी। तो आज ये बात ला कोन सुनत रहय? सीता मैया काकर बेटी हे, श्रोता समाज? हाँ? सीता मैया काकर बेटी हरे? जब ए बात ला जब अंगद जी महाराज कहिस ना लंकापति राजा रावण ला कि मोर चरण ला कोई एक तिल भी कोई हटा दिही सिया राम, ते माता जानकी ला सौंप के चले जाहूं। त ये बात ला सुनत रहिस हे धरती मैया हे तो। अउ सीता मैया काकर बेटी हे सिया राम? वही धरती मैया के बेटी हरे। तब धरती मैया जब ये बात ला सुनिस तो मने मन सोचे विचारे बर लगथे सिया राम कि वास्तव में आज लंका के में बड़े-बड़े योद्धा हे। वास्तव में कहीं एक तिल भी अंगद के पैर ला हटा दिही, ते मोर बेटी ला, मोर सीता ला लंकापति राजा रावण ला सौंप के चले जाही। एकर कारण जब जय श्री राम कहि के जब धरती में पैर लगाथे अंगद जी महाराज हे तौन, तब धरती मैया ओकर पैर ला अइसे चिमचिमा के धर के रखथे सिया राम, जेकर कारण लंका के सारी योद्धा ओकर पैर ला एक तिल भी नहीं हटा सके। जब लंकापति राजा रावण तीर में जाके देखे अंगद जी महाराज ला, तो जइसे ओकर पैर धरे बर निहरथे सिया राम, अंगद पैर यदि तोला पैर पकड़ना हे, तो जा, प्रभु राम के पैर पकड़ ले। तोर सारी गलती ला क्षमा कर दिही, कहे ना गा सिया राम। जब अतिक बात सुने सिया राम, तो लंकापति राजा रावण कथे कि बार बार अपने उस प्रभु का नाम लेता है, तो जाओ अपने उस प्रभु को कह देना, रणभूमि में तैयार हो जही, कहे ना गा सिया राम। जब लंकापति राजा रावण के बात सुने अंगद जी महाराज रहे तौन, आज कइसे लंका नगरी ले निकले बर लगथे ना गा सिया राम। रामे रामैया तैं, लक्ष्मण के भैया तैं, रामे रामैया तैं, लक्ष्मण के भैया तैं, संग मा बजरंगी हे तोर, संग मा बजरंगी हे तोर। रामे रामैया तैं, लक्ष्मण के भैया तैं, रामे रामैया तैं, लक्ष्मण के भैया तैं, संग मा बजरंगी हे तोर, संग मा बजरंगी हे तोर। संग मा बजरंगी हे तोर, संग मा बजरंगी हे तोर, संग मा बजरंगी हे तोर, संग मा बजरंगी हे तोर। जाके दंडवत प्रणाम करे बर लगथे सिया राम। कथे कि हे प्रभु, लंकापति राजा रावण ला नाना प्रकार के समझाए के प्रयास करेंव, लेकिन वो समझौता वाले बात नहीं मानिस। हनुमान जी महाराज कथे, ये बहुत होगे परमात्मा, ये समझौता वाले बात, अब चलो ये युद्ध ला आगे बढ़ाओ, कहे ना गा सिया राम। कि संग मा बजरंगी हे तोर, हाय राम, संग मा बजरंगी हे तोर। संग मा बजरंगी हे तोर, संग मा बजरंगी हे तोर। संग मा बजरंगी हे तोर, हाय राम, संग मा बजरंगी हे तोर। संग मा बजरंगी हे तोर, हाय राम, संग मा बजरंगी हे तोर। अइस ढंग ले सिया राम, लंकापति राजा रावण अपन मंत्री ल कथे, "मंत्री हो, जाओ, इंद्रजीत मेघनाथ को बुला।" बुला कर ले आओ, कहे ना गा सिया राम। जय सिया राम। ये दो दिन के जिनगानी हे राम। ये राम के अमर कहानी हे राम। ये दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। हे राम के अमर कहानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। राम, राम के अमर कहानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। ये दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। इंद्रजीत मेघनाथ आके दंडवत प्रणाम करे बर लगथे। कहे के हे पिताश्री, मोला बलाए के अइसे का कारण हवे, कहे ना गा सिया राम। लंकापति राजा रावण कथे, कहे कि हे बेटा इंद्रजीत, तोला बलाए के कारण अइसे हवे। वन में दो तपस्वी बालक आहे, जेकर साथ तोला युद्ध करना हे। इंद्रजीत मेघनाथ कथे, ठीक हे पिताश्री, ते मोला आज्ञा दे। दंडवत प्रणाम करे बर लगथे सिया राम। अउ कइसे आज रणभूमि के रद्दा धरे बर लगथे ना गा सिया राम। दशरथ के लाला तोला राम कहिथे ना, तेहा सीता के गोसैया। हो तेहा सीता के गोसैया, तोला माने दुनिया, तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। हो तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। दशरथ के लाला तोला राम कहिथे ना, तेहा सीता के गोसैया। ओ तेहा सीता के गोसैया, तोला माने दुनिया, तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। ओ तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। ओ तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। ओ तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे राम। अइसे ढंग ले संतो इंद्रजीत मेघनाथ जाके आज कइसे ललकारे बर लगथे, कहे कि बइरी, चल आज युद्ध बर तैयार हो जा, कहे ना गा सिया राम। जय सिया राम। इंद्रजीत मेघनाथ के बात सुने संतो, आज लक्ष्मण जी महाराज कथे, कहे कि हे प्रभु, आज ते मोला आज्ञा दे, एकर साथ में आज लड़े बर मैं जात हौं। परमात्मा राम कथे, कहे लक्ष्मण, आज मैं तोला एक झन मैं नइ भेजों। हनुमान जी महाराज ला कथे कि हनुमान, ते लक्ष्मण के साथ में चले जा। दंडवत प्रणाम करे संतो, अब कइसे आज चले बर लगथे ना गा सिया राम। जय सिया राम। जाके आज कइसे लक्ष्मण रहे तौन कइसे इंद्रजीत मेघनाथ ला ललकारे बर लगथे, कहे कि बइरी, चल तैयार हो जा, कहे ना गा सिया राम। ए राम सिया राम, सिया राम, सिया राम, ओ राम हो लखन सिया राम। राम राम सिया राम, सिया राम, सिया राम, राम हो लखन सिया राम। जइसे आज ब्रह्मास्त्र छोड़े बर लगथे, लक्ष्मण जी महाराज मूर्छा होके गिरे बर लगथे सिया राम। इंद्रजीत मेघनाथ आज लक्ष्मण जी महाराज ला उठाए के प्रयास करे बर लगथे श्रोता समाज। लेकिन लक्ष्मण जी महाराज ला आज इंद्रजीत मेघनाथ नहीं उठा सके। काबर? सब चीज ला काट भोग के बचथे, ओला शेष कथे सिया राम। तो लक्ष्मण जी महाराज शेष अवतार हे, जेकर कारण लक्ष्मण जी महाराज ला इंद्रजीत मेघनाथ नहीं उठा सके। अउ आज छोड़ के चले बर लगथे ना गा सिया राम। सिया राम। हनुमान जी महाराज रहे तो कइसे लक्ष्मण जी महाराज ला उठा के आज कइसे परमात्मा करा लेगे बर लगथे ना गा सिया राम। जय सिया राम। ये महतारी मोर हरि के भजन कर ले। ये संगवारी मोर प्रभु के भजन कर ले। संगवारी मोर हरि के भजन कर ले। महतारी मोर प्रभु के भजन कर ले। मोर हरि के भजन कर ले। ये संगवारी मोर हरि के भजन कर ले। संगवारी मोर हरि के भजन कर ले। महतारी मोर प्रभु के भजन कर ले। जिनगी के रस्ता बड़े दुरिहा हे रामा, जिनगी के रस्ता बड़े दुरिहा हे रामा, कहाँ जाबे आना तैं मन ला लगाना, कहाँ जाबे आना तैं मन ला लगाना, नहीं तो मिले ये दोबारा राम, हरि गुण गाई लेबे। संगवारी मोर हरि के भजन कर ले। संगवारी मोर हरि के भजन कर ले। ये महतारी मोर हरि के भजन कर ले, प्रभु के भजन कर ले, हरि के भजन कर ले, प्रभु के भजन कर ले। अइसे ढंग ले आज सारी सेना विलाप करे बर लगथे सिया राम। परमात्मा राम कथे कि लक्ष्मण, आज मैं अपन दाई ददा ला जाके का मुख देखाहूं? तोला बारंबार समझाएंव लक्ष्मण, लेकिन आज तैं मोर बात नहीं माने लक्ष्मण, अउ जंगल जंगल आज मोर सन भटके बर आ गेस लक्ष्मण। यदि मोर बात मान जते लक्ष्मण, ते आज मोला ये दिन देखे बर नहीं पड़तिस भाई। कुछ तो बोल भाई, कुछ नहीं बोलस ते मात्र दू ठन नेत्र ल खोल दे। आज विभीषण जी महाराज ल कथे कि हे विभीषण, एकर कोई उपाय बताओ। विभीषण जी महाराज कथे कि हे प्रभु, एकर उपाय एक आदमी ही बता सकथे, जेकर नाम हे सुसेद बैद। लेकिन ओला लंका नगरी जाके लाए बर पड़ही परमात्मा। जब अतिक बात सुने तो जामवंत जी महाराज कथे कि हे प्रभु, मैं तो निच्चट सियनहा हो गे हवों कि आज नहीं ते मैं जाके मैं सुसेद बैद ला धर के ले आतेंव प्रभु। लेकिन अब मोर फिक्कर ये पड़ गे हे परमात्मा कि अब लक्ष्मण जी महाराज के मूर्छा के उपाय बताही ते बताही कोन, अउ सुसेद बैद ला लही ते लही कोन। हमर सारी सेना में अइसे मोर आंखी में कोई आदमी नहीं दिखे प्रभु, जे सुसेद बैद ला लंका नगरी ले धर के ले आ सके। अब लक्ष्मण जी महाराज के का होही परमात्मा? अब लक्ष्मण जी महाराज के का होही? हमर सारी सेना में अइसे कोई आदमी हे नहीं हे, अइसे कोई प्राणी हे नहीं हे, जे सुसेद बैद ला धर के ले आ सके। जब अतिक बात ल सुने तो हनुमान जी महाराज क्रोध में आके कथे कि जामवंत क्या कहते हो, जामवंत क्या कहते हो, जाकर बादल सा गरजूं मैं। प्रभु की एक इशारे पर लंका को पलटी कर दूं मैं। आज हनुमान जी महाराज के बात सुने जामवंत जी महाराज कथे कि हनुमान, मैं तो सुसेध बैद ला कोन लही अतकीच बात ला तो कहत हों गा, ते मोर बर गरहा भड़कथस। परमात्मा राम कथे हनुमान, ते जा, जल्दी जाके आ सुसेध बैद ला ते धर के ले आ। अइसे कहि के संतो दंडवत प्रणाम करे। अउ कइसे आज चले बर लगथे ना गा सिया राम। आज जय श्री राम। अइसे कहि के संतो लंका नगरी के रद्दा धरे बर लगथे ना गा सिया राम। ए अंजनी के लाला बड़ी अलबेला, लंका चले अकेला हो राम। अंजनी के लाला बड़ी अलबेला, लंका चले अकेला हो राम। राम अंजनी के लाला बड़ी अलबेला, लंका चले अकेला हो राम। अंजनी के लाला बड़ी अलबेला, लंका चले अकेला हो राम। ये लंका चले अकेला हो राम, लंका चले अकेला हो राम, लंका चले अकेला हो राम, लंका चले अकेला हो राम। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। अइसे ढंग ले संतो आज सुसेध बैद लाय बर लगथे। सुसेध बैद रहे तो लक्ष्मण के हाथ ल सिये बर लगथे सिया राम। अउ कथे कि हे प्रभु, लक्ष्मण जी महाराज के मूर्छा खुले के मात्र एक उपाय हे परमात्मा, लेकिन वो उपाय बहुत कठिन हे। द्रोणगिरी पर्वत जाके संजीवन बूटी लाय बर पड़ही प्रभु, तब तो लक्ष्मण जी महाराज के मूर्छा खुलही। लेकिन एक बात के स्मरण रहे परमात्मा, ओला सूर्य उदय होय के पहिली लाय बर पड़ही, तब तो लक्ष्मण जी महाराज के मूर्छा खुलही। अतिक बात सुने परमात्मा हे तन कथे कि हनुमान, ते जा, आज द्रोणगिरी पर्वत जाके संजीवन बूटी ले आबे। हनुमान जी महाराज दंडवत प्रणाम करके आज आकाश मार्ग में उड़े बर लगथे। जय जय श्री राम। लेकिन जब आधा बीच में जाके आज सोचे बर लगथे, मैं जाय बर तो जात हूं, लेकिन आज कहीं मैं सूर्य उदय होय के पहिली संजीवन बूटी नहीं ला सकहूं, तो लक्ष्मण जी महाराज के मूर्छा नहीं खुले। यदि लक्ष्मण जी महाराज के मूर्छा नहीं खुलही, त आज परमात्मा के का होही, ये सूर्य वंश के का होही? अइसन में काम नहीं बने। रात्रिकालीन के बेरा रहे संतो, आज सूर्य देव ला प्रणाम करे बर लगथे सिया राम। ओम सूर्य देवाय नमः। जब सूर्य देव ला प्रणाम करे बर लगथे, तो सूर्य देव सोचे बर लगथे कि आज हनुमान ला आधा रात के बेरा में अइसे का काम पड़ गे, जे आज मोर सुरता करत हे। हनुमान जी महाराज के बचपन के बात याद आय बर लगथे। जब हनुमान छोटे से बालक रहिस हे, तब वो सूर्य देव ला मुंह में दबा दे रहिस हे। तो उही करके बात ला सोचथे कि आज हनुमान तो आज जवान हो गे हवे, न जाने ये मोला का कर देही, अउ आधा रात को आज मोर सुरता करत हे। सूर्य देव ला प्रणाम करके आज हनुमान जी महाराज हे तौर कहे बर लगथे सिया राम। कथे कि सूर्य देव ध्यान रखना इतना, सूर्य देव ध्यान रखना इतना, संकट अब सूर्य वंश पर है। लंका के नीच राहो द्वार, आघात दिनेश अंश पर है। यदि मेरी सेवा से पहले, यदि मेरी सेवा से पहले तेरे किरणों का चमत्कार हुआ, तो सूर्य वंश में सूर्य देव सचमुच अंधकार होगा, अंधकार होगा, अंधकार होगा। जय जय श्री राम। अइसे कहि के संतो, आज कइसे हनुमान जी महाराज हे तौन द्रोणगिरी पर्वत के रद्दा धरे बर लगथे ना गा सिया राम। ये दुनिया में देव हजारों हैं, ये बजरंग बली का क्या कहना। ये दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। हाँ, दुनिया में, दुनिया में, दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। जय जय श्री राम। अइसे ढंग ले सियाराम आज सजीवन बूटी ला लाए बर लगथे। लक्ष्मण के नाक में आज सुसेध वैद्य हे तो सुंघाए बर लगथे सियाराम। आज लक्ष्मण जी महाराज हाय राम कहि के उठे बर लगथे। आज सारी सेना खुशी मनाए बर लगथे सियाराम। भाग जागे जी हमरो, भाग जागे राम, भाग जागे जी हमरो, भाग जागे राम। भाग जागे जी हमरो, भाग जागे राम, भाग जागे जी हमरो, भाग जागे राम। भाग जागे जी हमरो, भाग जागे राम, भाग जागे जी हमरो, भाग जागे राम। धन हे ये पापी अभागा चोला, धन हे ये पापी अभागा चोला, तोर दर्शन पागे राम, तोर दर्शन पागे राम। लंकापति राजा रावण कथे, "जाओ, कुंभकर्ण को बुला कर ले आओ।" कहे ना गा सिया राम, ए भागे जागे जी हमरो, भागे जागे राम, भागे जागे जी हमरो, भागे जागे राम। भागे जागे जी हमरो, भागे जागे राम, भागे जागे जी हमरो, भागे जागे राम। आज रावण के मंत्री जाके कथे कि महाराज, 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 आज कुंभकर्ण हे तौन निद्रा अवस्था में हवे, कहे ना गा सिया राम। लंकापति राजा रावण जाके आज कइसे कुंभकर्ण ल जगाए बर लगथे ना गा सिया राम। कहे कि कुंभकर्ण भैया जागो, कुंभकर्ण भैया जागो, कुंभकर्ण भैया जागो। कहे कि भ्राता श्री दंडवत प्रणाम स्वीकार हो। आज मोला निद्रा अवस्था ले जगाए के का कारण हवे? लंकापति राजा रावण कथे, कहे कि भ्राता श्री, वन में दो तपस्वी बालक आए हवे, जेकर साथ तोला युद्ध करना हे, एकर कारण मैं तोला बलाए हवों। कुंभकर्ण सोचे विचारे कथे, जेन ला ये अबोध अबोध बालक समझत हे, वो तो पारब्रह्म परमेश्वर हरे। यदि ये बैरी के बात नहीं मानहूं त ये तो मोला इही करा मार डरही। ते का एकर हाथ ले मरों, मैं यदि परमात्मा के हाथ ले मरहूं, ते मैं मुक्ति ला पा जाहूं। अइसे कहि के कथे कि ठीक हे भ्राताश्री, चल आज्ञा दे। अउ दंडवत प्रणाम करके आज चले बर लगथे न गा। सिया राम। जय सिया राम। ये तरस जाथे नैना, ये तरस जाथे राम। या जो कुंभकर्ण जाके परमात्मा के तीर में जाके आज ललकारे बर लगथे सिया राम। कहे कि नहीं चल, तैयार हो जा, कहे ना गा सिया राम। परमात्मा राम कथे, कहे कि भाई रे, आज तोर से कोई झगड़ा हे ना, तोर से कोई लड़ाई हे कुंभकर्ण। आज ते रणभूमि से तो वापस चले जा। परमात्मा के बात सुने कुंभकर्ण कथे, कहे कि भाई रे, छत्री के काम हे मारना काटना, जरूरत पड़े तो मर जाना। ते छत्री अस, अइसन बात तोला शोभा नहीं दे। चल रणभूमि में तैयार हो जा, कहे ना गा सिया राम। ओ राम सिया राम, सिया राम, सिया राम, ओ राम हो लखन सिया राम। या जो कुंभकर्ण रहे तौन, या जो रणभूमि में वीर गति ला प्राप्त होए बर लगथे सिया राम। पीला लट्टू संकेत देत हवे 5 मिनट शेष के, तो आवन अंतिम भजन के साथ आप सबसे विदाई, आप सबसे विदाई, आप सबसे विदाई। बोल जय जय श्री राम। मया ले ले, मया दे दे, मयारू जाए के बेरा गा गा, मया ले ले सीताराम। मया ले ले, मया दे दे, मयारू जाए के बेरा गा गा, मया ले ले सीताराम। मया ले एक पेड़ आमा 36 पेड़ जाम, एक पेड़ आमा 36 पेड़ जाम, ए दे तने के रहत ले गा भैया ते कहि ले रामे राम गा, मया ले ले सीताराम। ए दे तने के रहत ले ओ दीदी ते कहि ले रामे राम ओ, मया ले ले सीताराम। काचा सुपारी सरोता नइये राम, काचा सुपारी सरोता नइये राम, चार दिनिया जिंदगानी के भैया भरोसा नइये गा गा, मया ले ले सीताराम। चार दिनिया जिंदगानी के दीदी भरोसा नइये गा वो, मया ले ले सीताराम। छत्तीसगढ़ राज्य जिला मोर मोहला गाँव, छत्तीसगढ़ राज्य जिला मोर मोहला गाँव, मैं हा रहिथों ए चमर्रा टोला गा, शंकर हे मोर नाव गा, मया ले ले सीताराम। मैं हा रहिथों ए चमर्रा टोला वो, शंकर हे मोर नाव वो, मया ले ले सीताराम। मया ले ले सीताराम, मया दे दे सीताराम, मया ले ले सीताराम, मया दे दे सीताराम, मया दे दे सीताराम, मया दे दे सीताराम, मया ले ले सीताराम।